पगली 2। दिमाग खराब होथे ना, त अंते तंते करथों मैं हा। सब मुड़ी कान ला फोर डारबे कस लागथे। का हो? ये कैसे उल्टा पेड़? उल्टा के पुल्टा हो गए, उल्टा के पुल्टा। यूट्यूबर को चाय दो ना, वो कैमरा कर रहे हैं, उनको भी दो चाय। हाय, ये दादा। कैसे रे? हाय, मोर खुशी के ठिकाना नहीं है। या। माँ कसम, कहते सुनबे ना। कैसे? ते पागल हो जाबे। तोला पागल खाना भेज देबो। दादा। कैसे होइस? शादी फिक्स हो गई। फिक्स हो गए? हाँ। ये पसंद करिस का? हैं? हमर लड़का लड़की ल पसंद करिस। हाँ। लड़की लड़का ल पसंद करिस। अब मैं लड़की के भौजी ल पसंद नहीं करके, वो तो अब बिजरा खोटला है। अउ सुन ना। हाँ। वो तो गा माँ कसम कहा तो एकदम भिखारी है गा। अरे, नहीं कहा है रे। वो चाहा बना रहिस हे पूरा सिट्ठा। ओहो। वो तो सिट्ठा, वो चे ठंडा। वो उसने पी दिया बारे जी। हैं? उसने नहीं कहा है गा। नहीं, वो सगा घर है। हाँ। अउ सुन ना। कैसे? माँ कसम कहा तो भौजी इतना सुंदर है ना। हाँ। ते पूछ मत। माँ कसम, ते पूछ मत। वो तो मैं जानत हों रे सुंदर है तेला। तो काबर पूछा था? ओह। सुन ना, एक काम करबो। कैसे? ओ हमर घर के लाइट मन ला ना, हाँ। फोर देबो। काबर? भौजी तो बरत हे का सुंदर के मारे। ओहो। हाँ, अउ बिजली बिल पटाए नहीं लागे। भौजी ला बीच में खड़ा कर देबो अउ चारों बेरा बैठ के खाना खाबो। अंधियार में जगर मगर है पूरा। ओहो, मोला ये बता। हाँ। अब काय खाएंगे? सब नहीं, वहाँ जाए रहे हो तो कैसे बातचीत करे हो, कहा था? बातचीत? हाँ। मंगल के बारात लेके हूँ कह। मंगल के? हाँ। कैसे पुटान ते नेंगा जोगल धर डारे रे? ते टेंशन मत ले, खाली ते चेक में साइन कर देबे, ओ। बाकी लेन देन मैं करहूँ ने। हैं? अरे होशियार। होशियार नहीं, बाजा घलू लगा डारे हों। बने करे रे, उच्च ला गोठे हों कि मैं सुरता करत हूँ। बाजा देख ले, मोला ठगत रहिस हे। तोला? 12,000 कहाथे। एक के बोली मारे फंस गए पूरा। फंस गए? 3,000 कम करवाए हों। बने करे रे। 15,000, 15,000 के हों। कैसे? 15, का हो? 9,000, 9,000 जी। ये बाबा, मैं ज्यादा कही डारे का गा? ओहो, ते फिर फंसा दे मोला बीच में। एक काम करबो। कैसे? मड़वा के दिन झगड़ा करबो। ए! गोला ला चबक देबो, निशान ला फोड़ देबो, अउ चमेठा ला मुरकेट देबो। ओह। इसने खड़ा हो जाते। तो फिर मोला सुनाबे दो बात कस लागत। नहीं लागे, एक ठा मसाला मारहूं तहां तो नहीं लागे ने। चल, चल तैयारी करबो, चल। चलो। अउ तोर भाई सगा मन ला नेवते। तो कैसे नहीं नेवते? मोला तो पहली किसन बता डारे हे। अउ तोर भांची ला नेवते हस कि नहीं? ओहो, वो मोला भुला जाहूं रे, घर के काम बूता नहीं करही ता। देख भाई, ओकर बिना नहीं बनेगा। मार खाबे टूरा ते। बर बिहाव में मजा नहीं आए। ओहो। चल, चल, चल। ए दाई, नेंगा ला करवा ना वो। करवात हों रे। ते बिहाव ले वो नोनी मन। बिहाव होया कि उढ़रिया आए हा तो। या। प्रसाद खाएंगे। पहले खाते थे, अब छोड़ दिए। ए, ए, टुरा, ए! काय? ए ले, नरियर ला काबर ले लाने, हाँ? प्रसाद खाबो। वाह, ये नेंगा वाला हे रे, नी खाय। ये नेंगा वाला हे? ता कैसे ले? हत्ती पोर। ए! वो मार खाबे ते हा। दिमाग खराब कर सर। कहीं काम ला ढंग से करन नहीं दो। ओकरे से मोर रिस होथे ना, त मैं एती एती फेंक, चलो पलंग। मैं फेंक दूं, बतावत हूँ। मैं चल, ये चल। ए! चल, ओती नेंगा मन बाचे हे। का बाचे हे? एकर पागा बांधे बा। हे भगवान, हे हरि नाम। ओहो। एती आ तो। कैसे? मैं ओकर भई हूँ कि ओकर भांटो? अरे, हमन ह झगरा हो गे हन गा, 6 महीना हो गे, घर ला नहीं आए। भांटो संग? त? ओहो, तो मैं ढेढ़ा बनहूँ। अब कैसे ओकर आ चिंगरी बरी ला तुमन झाड़हू। ले। चल, ओकर दिमाग पगड़ी बांध। कर दे। ए, पगड़ी ला दे तो, ए, पगली। पगली टू। दिमाग खराब होथे ना, त अंते तंते करथों मैं हा। सब मुड़ी कान ला फोर डारबे कस लागथे। का हो? ये कैसे उल्टा पेड़? ए, उल्टा के पुल्टा हो गे। उल्टा के पुल्टा। ऐसे, ऐसे, ऐसे। खीला हावे का दादा? खीला? ये बीच में ठोंक दे रहा था। वाह। ये बाँचे हे जी। काय? अलगी का, अलगी। ले भगवान। अलगी, हाँ, अलगी। हाँ, अलगी। अरे, बांध, अलगी। बांध, बांध। हाँ, हाँ। अलगी, अलगी। जल्दी बांध, जल्दी जाए बर हे। हाँ, हाँ, हाँ। उठ ना, उठ ना। नेंगा, नेंगा। उठ, उठ। हाँ। चलो, चलो। ए बब्बा, ते कैसे बिहा होबे कहात हों गा? चालू हे। ए, चलो, चलो, रावण मारे चलो। साले तोता रावण, तू सीता को चुरा के खाया और बीजा को मेरा बखरी में फेंक दिया। आज तेरे को ना, आज टिप दूंगा, देखना। जय श्री राम बजरंग बली। का करता रहो टूरा के रे? एला कैसे रावण असन बना दे हरे? तहूँ नहीं जानते का? काला जानहूँ गा? मैं हा समझत हूँ, बिहा के नेंग हे कहत हूँ। ओहो। मोला रावण बनाए चो। एक तो ले दे करके एला बिहाव बर मनाए हों रे, अब ते वो दिन बरन कर डारत हस। का हो गे? चल, बने बांध। अरे, अलगी हत रे। चल, बने बांध, बांध। मोर दिमाग ला का हो गे हे? सुन तो अतिया। कैसे? ता ओ पारा बस्ती के मन सब ला नेवते हे तो? सब नेवता रहे हो जी। तो कैसे आधा झन मन नहीं हे? अरे, आही जी, धीरे धीरे बरात जात ले आ जाही। ओकर सेती कथों। कैसे? इलेक्शन घरी गद्दारी नहीं करे बा। मार खाबे टूरा, वो तो हकिल मत गोठिया। कैसे तो? चल, चल, बांध, बांध। हाँ, हाँ। अलगी, ओहो, अरे, ऐसे वाला अलगी। ओहो, चल जी, एतिया। हाँ, ठीक है। अभी नी चुरिस, आघू ले बैठ गे हो तो। अलगी तो। जानथस तो। ए, जल्दी बांध रे। हाव। अलगी। ए, बेलो फाटी जीबा, फाटी जीबा रे। कहाँ फाटी रे? या फटाका हा। लाने हस? हाव। के ठो लाने रे? दू ठा, दू ठा। चूल्हा बनोसी में राख दे हन। ए, देख, देख, सोमला रे, सोमला रे, भोइया डेढ़ू। दादा, ओए। चलो, बराती चलो अब। जाबो? हाव। त गांव भर के मन आ गिन। हाँ, चलो ना। चलो, चलो। ए, किसी का होगे? इसने जाबे तो मोला बने कहीं का? का होगे? वहाँ जाके मोला शर्मिंदा करवाबे। त इसने तो बांधथे का? दूर है, इसने हेर भाई। तुमन हा पहली जमाना के मन नहीं जानो, हमर जमाना में इसने बांधथे। चल हेर भाई, हेर, हेर। देख भैया, काय कहा समझा दे। काय कहाथे? हमर जमाना में इसने बांधथे के नहीं पतियाय। त जमाना के हिसाब से रहन देना। बने बांधे हो ना? हाँ। ओहो, ओहो, हव कथा लड़का। मैं बताऊं, इसने बांधबे के लिए आते सार बाबू होथे। अरे। तोला बाबू चाहिए कि नोनी? बाबू। हाँ, रहन दे। बढ़िया तो है, रहन दे। बढ़िया है। ओहो, कैसे? देख, हेर दूँ ना, माँ कसम कहा तो लोग लइका नहीं होय। त बोल जाना था देते हैं। या, घर के देवी तो रिसा जाही। ओहो, हेर भाई। मला काय करे भाई? हेर। लोग लइका नहीं होही ना, तहन तोर संगवारी मन तोला हाँसी, कैसे कटला है कहीं ले। मोला काय करे भर जा। पूजा। हाँ? अलगी बांध भांची। ए देखत रह, भांची किसे बांधथे। हाँ, देखे हन ने। ए दिसने बांधथे गा। ओहो। वो ते कहाँ सीखे इसने बांधे बा? हमन तो चुकी मुकी खेलत रहे ना, ओकरे साथ। ता कौन सीखे इस तोला? बता दे तो। हमन ह ना छोटे छोटे रहेन ना, हाँ। तहाने चुकी बुकी खेलन। अच्छा। तहाने ए मोर डौकी बने में ओकर डौका। ठगा मना के जी। हाँ। तहाने इसने बिहा होन ठगा मना के। हाँ। और ठगा मना के हनीमून घलू चल दे। ठगा मना के तहाने ओ भाजी साग में झोर कर दे। हाँ। तहाने मैं ह मारो, हाँ। ताले ओकर मइके भाग जाए। ते अभी ले नी लहुटिस हे। हाँ। ठगा मना के। या, कहाँ जी? चलो। या, 15,000 फोकट में थे। चल लगाना। अरे प्रेम पिरती चालुथिबा संझ सकाले। ओ। संझ सकाले गो रानी, संझ सकाले। बाजा ह बंद होगे तभो ले बीच खोल में जझरंग जझरंग कूदत हे। हमर दाई के झमाहा ला छुट्टिया। ए! देख, देख, उठ। ए दाई, ये काय गा? तोला का होगे टुरा? मैं हा मोर बेटा हा साल में एक बार तो बिहा होत हे, त 10 बार थोरे होत रही। हाँ। मैं खुशी में नाचत हों, तोला का होगे रे? त ये कोई गाना है वो, हैं? पहिली खा ले, तहां ले नहा ले। उल्टा। त ते काबर भांची मन संग लगई होत हस टुरा? लगई होत हस का दे? तोर भांची तो मोला खा ले, खा ले किहिस त खांचा में ढकेल दिस। ओहो। हाय, हाय दादा। ये जसबी। काय? पहुंचेन का तो रे? आय? ये पहुंच गे रे। कोते इहा? त? ये तो बस्ती हे। त? घर वो डहर हवे। घर वो दिख रहा है रे। हाँ, तो कैसे करबो? एक काम कर बेटा। हाँ। हमन ये बर पेड़ खाल्हे बइठे हन। हाँ। ते कन जा खबर दे देबे भांचा ला कि बरतिया मन आ गे हे। हाँ। 2-3 घंटा लेट हो गे हे, तुमन जल्दी जाओ, बरतिया ल परघाव। ओकर बूता बना दो। ते वहाँ लड़ाई हाँ। लड़ाई झगड़ा मत करे भाई। हाँ। एक तो मोला डर लागत रहे तोर हरकत ला देख के। खारी झगड़ा नहीं हो? नहीं होना है बेटा। हाँ। ते जा खबर बस बता देबे कि बरतिया आ गे हे, हाँ। परघाय बर जल्दी चलो। हाँ। साला ओकर बूता कोन हम देखा। मोला गारी झगड़ा नहीं हो कथे। मोर टेंशन बढ़थे ना, तो फिर ओकर ऐसी के तैसी करहूँ देखा ता। साला 3 बजे के आए हन, हैं? 5 बजे, के बजे परघाही? के बजे परघाही बताओ ना, हैं? साला नान नान लइका ल धर के आन, भूख मरत हे साले हन। तोला रे साला भिखारी, मोर 50,000 ला हड़प दिस साले हा। तोला रे साला सुखड़ू, देखे, मैं कहत हों ना, बराती बला ले हे, कपाट दे के सुतत हे। अरे चोरहा साला, अबे चोट्टा, साला भिखारी, अबे सारा कोकड़ा, साला हरामजादा, ए पोलियो, अरे बाप रे, तोर सही बेशर्मी आदमी रे, कपाट ला तो खोल रे बेशरम। आ रे बेटा, अरे, आज तोर फेर कोन चिल्लावत हे भाई? आ ना। अरे जय। अरे। जेसीबी बार बार धोखा नहीं खाएगा, समझे? कैसे? राम राम जी। चुप भाई। काय के राम राम रे? ते कैसे बात? के बजे के बरात आए हन? के बजे का है? 3 बजे के आए हन। तो? 5 बज गे रे चोरहा। ए! के बजे परघाबे रातो? अगर तोर बहिनी के शादी करे के हिम्मत नहीं रहिसे, हैं, तो कोनो डोकरा ला धरा देते। वाह! अउ चुप्पे नहीं काबे। ते काय करे बे? एक तो भूख के मारे मोर दिमाग खराब होत हे। ए, अरे बराती आए ना, बराती की तरह रह, समझे? कम से कम चाहा ल भेजवाते, पानी भेजवाते। अरे सब व्यवस्था बना। चुप है! साला चोट्टा साला, मोर 50,000 रख, मोर 50,000 रख रे। ए, हाँ, चोट्टा वोट्टा मत कर। ओला चोट्टा कथे भाई? हैं? ए, ओला, ओला। साले, देखा था? साला। साला मोला पटक तेरा। ए! फेर एक तो फेर काय होगे टुरा? ए! कैसे? ए! जिद हर, ए! तोला नी मार, तोला नी मार रे मोर पड़की चिरई। साला। काय हो जात हे रे? जिद ह पाती ता भका भक दे देथे। तई हमला मार खवाए माने हा। तोला काय कहे रहे हों? जा खबर बस बताबे कि आबे कि। मैं काय करे हों? त का होगे तेमे? एक गिलास पानी दे तो जी कहे तहाने, मोला नंगरा कर मारा। चल फेर, तीच कहीं के होबे। साला, तोला गोद। चलो, ए! साला। ते साले काय करबे रे? हैं? काय करबे? देखा था? साले झगड़ा लड़ाई में नहीं सकत हे, त थूके बर धरे हे। साला, मैं बक दूँ। ए! मैं मुंह बक दूँ। एक झापड़ दूँ साले। मैं मुंह बक दूँ। का बात रे? I love you। साला, अउ बकहूँ जा। ए! अउ बकहूँ। घर में बेटी बहिनी बाकी होके मत कर, समझे? होले, होले। फागुन तिहार की जय। ए, बड़ा ही आगे साले झगड़ा करने वाले। साला, साला चोट्टा। ए! साला बिजली के डौका। साला भाई। साला सुस्की चोर। हमर ना, खड़िया रोड आबे साला चोर। अरे जाओ, जाओ, काय कर ले, जा। उड़ीसा रथा से कर मतलब ये नहीं कि ते दादागिरी दिखाबे। काय हो जात हो भांचा तुमन? देखत हस मामा। अउ एक व्यवस्था बनाबेच करत हन जी घर तनी। गरीब आदमी हन जी, ज्यादा मेहमान वेहमान नहीं आए हे। आराम से व्यवस्था बनात हन जी। मैं ओला केहेंव जी, जा खबर कर बता देबे, काबर ओहू मन बिजी होही, बरतिया आत के व्यवस्था में लगे होही। हाँ। खबर बता देबे, बरतिया मन आ गे हे। हाँ। आही अउ परघा के ले जाही कहिके। अब वही बात ला कहत हंव जी। ले भांचा। आते साथ झगड़ा लड़ाई चालू कर ले, थोड़ा जल्दी करो भांचा। ए बाबा रे। ए, ए, ए बाबा। हाँ। ए साले में मारे मुड़ा में कुदात हे कहत हंव। काकरो मुड़ी कान में गिर जातिस त फूट जातिस रे टूरा। बइठे पाने होगा खुर्ची। ओहो। हाँ। बखरी दान तीन चार ठा कुर्सी हे, ले लानते हो, बइठ जाती। का देखत हस? चलो पकड़ा घुचा। का? अबे। का देखत हस? ए! का देखत हस? का देखत हस? अरे कैसे, कैसे, कैसे? बोला। ए? आज तो तोला नहीं सुनाऊं। काय कर मेरे? काय कर? काय कर बे? काय कर दिया? काय कर ले मेरे? काय कर? बोला काय कर? आ, आ, आ ना। यो बाबा रे। या, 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 या। नहीं सका जाता तोर। कैसे? आ ना। दादा। अभी आ। हाथ लगा ना। छू, छू के देख तो। लुहा। हाँ, अभी कैसे हवा पानी बंद हो गे? तोर सन नहीं सका अभी। आइंदा मोर सन लागबे मत। Don't touch on me। हाँ। का बोले? Don't touch on me। साले बोले में भी नहीं आते, don't touch me कहा थे। हाँ, मोर सिक्स पैक देखबे, सिक्स पैक। ले देखा दे बा। ओहो। ये कहे लगा थोड़ी थी नहीं। ते कब काल पहनदार है रे? ए दाई। काय रे? तोर ब्लाउज ला पहिरे हंव। तोला बनियान ह नइ मिलिस का? बनियान ला ते कहाँ राख दे हा? त काय रिहिस रे? नइ मिलिस त तोर बनियान ला, ए दाई। काय होगे? लेकिन एक कन टाइट होत हे। मोर ब्लाउज ला पहन तो नहीं हट रहा। तोर ह बड़े बड़े ना, हाथ म, हाँ, हाँ। भांचा? हाँ मामा। लेकिन बरतिया ल परघाव जी जल्दी। ठीक बात है। हाँ। मैं जल्दी से बरतिया ल परघा के लाऊं। ए, रेडी हो। चलो, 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 बरतिया ल परघाव। पूजा, सुने नोनी, ओ दे एक झन अउ मेहमान हवे, ओहू ल पानी लेके दे दे, हाँ? अउ कोन ला? आना दिखावत हंव। चला। ए, काय करत हस? लजात हंव यार। एक कौर आनबे, जादा नइ आनबे। भात नइ देथंव तोला। हाँ? गोड़ धोए बर देथंव। भात नइ चुरे हे? नहीं। ये काय करहूँ? गोड़ धोबे। हाँ। बोल, काय करे हस? गोड़ धोए हन। उसने गोड़ धोथे? त कइसे धोथे? रुका के धोए नइ सकस? इसने? हाँ। हत पगली, इसने तो लइका मन के कुलू धोथे। तुंहर धा धोथे होही। हाँ, सुन तो। बता तो। ते दूल्हा डौकी का लगे यार? मैं तो ओकर पेरही हंव। हाँ? अबे दूल्हा डौका के भाई। हाँ, तो का होगे? तोर मोर बिकट जमही। नहीं जमा। नइ जमास? नहीं। रबी फसल? कुछ भी नहीं। या, तो सुन ना, तोला एक ठन बात बताऊं का? बता ना। ओ, सब झन भागही ताल। हाँ। भीतरी खोली में। भीतरी खोली में काय? बालू साय हवे तो ओला ते में झाड़बो। नहीं खास? नहीं। काबर? ओला लेगे बर ना, गुंजन लेके जही तो खाबे नहीं ना। या, मैं तोला एक ठो बात कहूँ का? राम राम समधी। आला। आला, आला, काय आला? एक के ऊपर एक झपई होथे रे। टूरी मन मोर ला देख के सहे नहीं सकत हे। आ तो, आ तो। हाँ, बता। तहूँ ला साध लागत हे। का साध लागही? मोर संग प्यार करे के। तोला शरम नहीं लागे दई? एती आ तो। हाँ, बता। हैं? तो ते के नंबर के हस? मैं हाँ? हाँ? 2 नंबर के। 2 नंबर के? हाँ। तहूँ ओकर बहिनी हस? हाँ। अब मैं के नंबर के हूँ? मैं कैसे जानूँ? 1 नंबर के। सुन ना। हाँ, बता। वो तो नी पटों किहिस, ते पटबे का? मैं हो नहीं पटों भाई। 10 रुपया दोहूँ। 10 रुपया। ए? नहीं माना। नहीं मानस? नहीं। तोर ना का नाम हे? मोर नाम? हाँ। अंजलि। ए अंजलि, मैं तुझे भूल जाऊं, ये हो नहीं सकता। और तुम मुझे भूल जाओ, ये मैं होने नहीं दूंगा। ते डायलॉग मारत हस ना? हाँ। मैं हो मारों? आए, आए, तुम दिल की ना, ना। ले। मोर ला पहली सुन ले। तो सुना। चढ़ी जवानी देख के मेरी। ये बाबा। चढ़ी जवानी देख के मेरी। हाँ। आहें क्यों भरते हो? क्या? अंजलि हाथ नहीं आएगी, इशारे क्यों करते हो? इतनी? का हे? तुम्हारा सोच भाई घर में रहा नहीं भाई, मार मटमिट मटमिट करत हव। नहीं। घर जा रहे होती। हम तो हमार हीरो ला लाइन मारत हन यार। हाँ। कहाँ गए तोर हीरो रे? एती आ तो। ते कोन अस वो हिडिम्बा? कहाँ रे रे कटप्पा मुँह के? वाह रे सुरपनखा। वाह पूतना। हाँ, एती आ तो। काय होगे? ते कोन अस? मैं कोन आंव? हाँ। चारों झन ले सबले बड़े आंव मैं हाँ। ते बड़े अस? हाँ। हाँ, ओकरे सेती छारी परे हस। देख ना। रात में छारी परे हंव। हाँ। लेगबे तोर बर बना के मोला। तोला लेगहूँ तब बोले बिना काम के यार। ते ना बरातिया हा, खाना पीना होगे, सोच भाई चुपचाप रही, नहीं फेर बता दिहां तोर मजा ला। तोर बहिनी मन तो मोर ऊपर झपई होत हे। अत्ते का मोला समझाय हे? अइसे समझाय नहीं आहूँ। चुप बे। देखबे त मुठा म हमाय नहीं तेकर चाल ला देख ले। ते सोच भाई रही ना। हाँ। बहुत होगे तोर ताका झाकी। झाड़ दूं साला। कोन ला झाड़ दे? ए दई, ए दई। बड़ भारी हमरे गांव वाले हमी मन ला झाड़बो का। ए दई, सरकारी जगह ला मार दिस रे। ए दई, ए दई, ए दई। आह, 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 आह। तोला रे हिडिम्बा, अगर मैं बदला नहीं लूँ ना, खंगे तो। अगर मैं तोला बदला नहीं लूँ ना, तो मैं मोर कका के औलाद नहीं। मुठा भर मांस नहीं ते काय बदला लेबे? मोला कसम हे मोर जवान दोस्त मन के, अगर मैं बदला नहीं लूँ ना, मोर कसम हे मोर जवान दोस्त मन के, समझे? जय, जय इमरान हाशमी। काय भकरन भकरन बस सही रे। छी, ब्रश करथस कि रे बे? ओकर ले अच्छा तो पूजा ला चूमे रहते। ओए। मैं घर जात हूँ। ए ना बरत हे पर घाक लेकर ते घर जाहूँ कथा। तो मोला कोई मतलब नहीं। तोर बेटा के बिहा ल ते नाच, अउ ओकर सास संग तहूँ भांवर किंजर जा। मार खाबे देखत रह। मोला, मोर इज्जत हे, मोला कोई पूछत हो कहीं? हाँ। ये मोर कहीं काम में हेल्प पकड़ की तोला धर के लाने हो। मोला कोई मतलब नहीं, तोर बेटा के बिहा ल नाच। मोला कोई इज्जत हे कि नहीं मोर? या, का बात होगे था? हम खर्चा करे बर हमला नहीं पूछत हो। ओहो। अब कैसे ओहो कहाथस? जब बता। ए किशन, वो टुरा ल देख, वो टुरा भागत हे काय बा, देख। ए! काय? कहाँ जात हस? घर जात हूँ। एक नंबर के धोखेबाज हस भाई। का धोखेबाज हो? अरे यार, दोनों भाई मिल के हमर लड़की देखे बर आए। बने करे। अउ दोनों भाई यहाँ बराती आए हैं। बने करे। 250 दोस्त तोर हावे। हाँ। 300-400 मोर हे। हाँ। अउ तेहा भाग जाबे, तोरो संगवारी मन भाग जाही। नहीं जी, सुन ना, हैं? तोला तो डौकी मिलही, हैं? ते सुंदर से बिहाव, तोला डौकी मिलही, मोला काय मिलही? त तोला नहीं मिले जी? मोला काय मिलही? त तोला भौजी मिलही त। त का चाटों? त रांध के नहीं त चाट के नहीं खाबे जी? चुपचाप भैया, तोर ते बिहा ला निपटा, मैं घर जात हूँ, मोर कोई इज्जत नहीं, मैं जात हूँ, ठीक है? अरे भाई। हाँ। तोला का तकलीफ हे जी? का तकलीफ? हाँ? कैसे का तकलीफ? यहाँ तोला कोनो मारा पीटा करत हे का? कोई मोला छू के तो देखे, छू के देखे मोला कोई। कोनो तोला गारी दिन का? कौन माँ का दूध पिया है रे? कौन माँ का दूध पिया है, बता? हाँ, मैं समझ गया हूँ। कैसे? कोई भी गांव के हा कोनो गांव जाथे ना, हाँ। बराती जाथे, हाँ। तोला दारू चाहिए। हाँ। तोला बता, वो छाक चाहिए का? मैं पैसा नहीं धरे हूँ का? मैं खरीद के पी नहीं सकूँ? त तोला कोनो तकलीफ नहीं है, तो काबर भागत हस जी? या, अब मोर पत्ता नहीं के था। कितना रखोगे जी? साला वहाँ मोर पैसा के 15,000 के बाजा लगाए हूँ। हाँ। तोर शादी में नाचबो, कूदबो, एंजॉय करबो कहिके, बता ना। हाँ, तो सब्बो बरतिया मन, सब्बो नेवतार मन हा, गांव के मन हा नाचत कूदत हे, तहूँ नाच कूद जी। तो कोनो मोला खींची तब तो। अरे भाई, जोन ला नाचे के मन लागत हे, जाके नाचत हे जी। नहीं। तहूँ नाच। कोनो मोला खींची तब तो। त तोला खींचे ले नाचबे। हाँ। इसलिए नहीं नाचत। नहीं नाचो, जा। का बा? हैं? का बा? हमला लाज लागथे। ओ, अउ खींच के लेगे नहीं लागे। तान मनवा टोर देथन। ए पूजा। हाँ। ए टूरा ला नाचे के साध लागत हे अउ लाज लागत हे ला। एला खींच के लाना अउ नचा। जा खींच के आन। हाँ। काय? कैसे नाचबे? तोला नचाहूँ मैं, हाँ। ते मोला नचाबे? तो कैसे? नचा तो। बिजली वाली, बिजली वाली दुआए तो, बिजली वाली दुआए तो, बिजली वाली दुआए तो, बिजली वाली दुआए तो। बिजली वाली, बिजली वाली दुआए तो, बिजली वाली दुआए तो, बिजली वाली दुआए तो, बिजली वाली दुआए तो। बिजली वाली, बिजली वाली दुआए तो, बिजली वाली दुआए तो, बंदे लोग को कॉल कर। अरे सामान लेके पहुंच रे। अरे बलास, कौन सामान लेके? अरे पूरे बरातिया लोग घुस गए हैं। हैं? बेबी तू अंदर जा, अंदर जा। कौन बेबी बे? हेलो, हेलो, का छेरछेरा मांगे गे हो? गाड़ी में पेट्रोल नहीं। अबे जा, जतका बंदे लोग बुला ले। साला इज्जत नाम की कोई चीज नहीं हे बजार में। का होगे? का होगे? का होगे? ओ नोनी ल काबर धर के खींचत हस बे? क्या? ओकर हाथ ला तो धरे हों। अउ कहीं तो धरे हों। अबे, हाथ ला धरस के कहीं भी धरस। साले नहीं लाख नहीं तो। लगा। ते का हो जाथे बीच खोल में रे? ते कोन डाहर सियान होत हस? जवान जवान मन कहीं गोठियात रहे, बीच में पेल देथस। कइसे ते बीच खोल में गोठियाबे रे? हमन सुनता होत रहेन गा। का सुनता? बिहाने होही तहले उढ़रिया भाग। ए! पूरी दई बाप नाम ला कटाबे रे तेहा। तुमन दुनों के दुनों प्यार का दुश्मन हो। ओहो। हमर प्यार ला सहे नहीं सकत हो। मार खाबे टुरा। मैं जानत हों नहीं। चल, एती बिदा विदा मांगबो एती आ। ते मांग ना। भांचा। हाँ मामा। हमन ला थोड़ा लंबा सफर जाए बर हे जी, कन बिदा विदा करते हो तो हमन निकलते हैं। ठीक बात है जी, मैं विदाई की तैयारी जल्दी से करवात हूँ। ले ठीक है भांचा। हाँ। ए नोनी हो, चलो जल्दी से तैयारी करो नोनी, जाओ गुंजन ल बुलाओ और जल्दी से तैयारी करो। हेलो जी, हेलो। हेलो जी, हेलो। हेलो जी, हेलो, हेलो। हेलो जी, हेलो। हेलो जी, हेलो। बहुत ही सुंदर पावन बेला पर ये कसेकरा गांव में बहुत ही सुंदर विवाह होने जा रहा है, संपन्न होने जा रहा है। अभी दर्शक दीर्घा से निवेदन है कि आप किसी को, क्योंकि कन्यादान से बड़ा संसार में दान नहीं माना गया है, और आप किसी भी को, सज्जन को, किसी कन्या को भेंट करना हो तो आप स्वच्छता से यहाँ स्टेज पर आकर आप अपना दान दे सकते हैं। ओम हरि ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरं पादपंकजम्। ओम या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। हेलो, आइए। बेटी हर घर की लाडली होती है, चाहे वो माँ की हो, चाहे पिता को हो। पिता की तो और ज्यादा लाडली होती है। घर की चार दीवारी में अठखेलिया खेल खेल करके बड़े गर्व के साथ बेटी बड़ी होती है, और जब 18 वर्ष की हो जाती है तो पिता को चिंता हो जाता है, उनके कलेजा छिल जाता है। अरे फली फूली टहनियाँ, बेटियाँ जड़ों की तरफ मुड़ी रहती हैं। अजी बेटियाँ कहीं रहे, माँ बाप से जुड़ी रहती है। एक कुल का नाम रोशन करता है बेटे, दो दो कुल की नाम जगाती है बेटियाँ, और चुटकी भर सिंदूर के खातिर पराई हो जाती है बेटियाँ। न जाने कितने किरदारों को जीती हैं, कभी माँ, कभी बहू, कभी सास, कभी भाभी बन जाती है बेटियाँ। चुटकी भर सिंदूर के खातिर अपने पिता से पराई हो जाती है बेटियाँ, और चंद पैसों के दहेज के खातिर जलाई जाती है बेटियाँ। आइए, पूरे कसेकेरा वासी, आप अपने बेटी, लाडली बेटी से प्रेम करते हैं, बेटी गुंजन की विदाई में शरीक हो जाइए। गुंजन रे, ओ मोर गुंजन। राखी बांधे बर आवत हे। ससुराल जाके अतका मया पाबे। भैया के मया ला बहिनी कभू झन भुलाबे। नारी प्राणी की बात नारी प्राणी ही जान सकथे। गुंजा के भैया, अइसे मत रोवा गुंजा के भैया। अरे गुंजा हमर कुछ दिन के लिए मेहमान रहिस हवय, एक दिन तो जाना रहिस ना हमन ला। गुंजा। भाभी। काबर रोवत हस गुंजा? अरे पगली, अरे तैं मोला देख, मैं भी तो काकरो घर ले घर में आए हवंव ना। हमर लड़की मन ला ना एक दिन पराए होए बर पड़थे गुंजा। अब तैं रोवत हस। ए पगली, तैं अइसे रोबे ना, त सुपर हो जाथे, जानथस नहीं? अरे जब ससुराल जाथे ना, तो हर कोई लड़की ला ना हंसी खुशी से जाना चाहिए। गुंजा, आज देख गुंजा, मैं आज तोला छोटी सी पढ़ा लिखा के बड़े करे हवंव, तोला संस्कार बर बनाए हवंव। है ना गुंजा? काबर? क्योंकि आज ये जिंदगी ला मैं देखे हंव गुंजा, मैं तो भैया के पास आए एक गरीब के लिए, अब मैं धर धर भटके हंव, लेकिन मैं सोचे हंव कि मोर गुंजा ला अइसे बनाओ, अइसे बढ़ाओ, जो कि एक दिन रानी बन के रहे। मैं आज तोर लिए वो काम करे हंव। अब मैं जानत हस गुंजा, तोला अइसे घर में दे हवंव कि तैं रानी से ना, अरे पगली पटरानी बन जाबे, पटरानी। हाँ पगली, तोला कोई दुख, कोई तकलीफ नहीं मिले। अउ गुंजा, तैं जानत हस ना, हमन तो एक गरीब इंसान हन, हमर पास तो कुछ नहीं हे गुंजा, लेकिन मैं तोला कभी खाली झोला भेजहूँ ना गुंजा। हाँ। तैं उहाँ से पैसा कौड़ी, सोना चांदी भरती झोला भेजे कर। ठीक हे भाभी। ठीक हे ना? हाँ। अउ गुंजा, एक बात बोलत हंव, ओ घर में ना कोई चीज के तकलीफ नहीं हे, नौकर हे अउ नौकरानी हवय। अगर तोला कोई भी बोलही ना कि मोर बर चाय बना, तो स्पष्ट बोलबे कि मोला चाय बना बर नहीं आय। अगर तोला बोलही कोई खाना बनाए बर ना गुंजा, हाँ। तो मुंहतोड़ जवाब देबे कि मोला खाना बनाए नहीं आय। अउ तोर से कोई मुंहचोरी बात करिस ना, त बस गुंजा, तोर ये भाभी बिजली ला एक बार कॉल कर दे, फिर देख मैं वो इंसान मन के का हालत करहूँ। ठीक हे भाभी। गुंजा, देख गुंजा, आज मैं तोला काबर बड़े करे हंव जानथस कि तोर बदलाव से, अरे तोला अच्छा नहीं लगे का तोर भाभी अच्छा कपड़ा पहने? अरे तोला अच्छा नहीं लगे का तोर भैया अच्छा खाना खाए? बस, तैं वही काम कर देबे गुंजा, तो मैं धन्य हो जाहूँ। ठीक हे भाभी। बस ये बात ला तोर ये लुगरा के अचरा में बांध के रखे रह गुंजा, ठीक हे ना? हाँ। अरे चल गुंजा, लेट होथे। अरे गुंजा के भैया। हाँ। अरे निकाल, अरे जल्दी से विदा कर ना गुंजा ला। झन तैं भुलाबे। वाह। दुनिया के मन ह अपन बेटी बहिनी ला बने बने चलबे बुलबे कहिके सिखाथे, कहीं बदनाम झन आनबे बेटी कथे, तो ए हा एला चाल सिखाथे, देखत हस? उहाँ जाके अइसे करबे, वइसे करबे। वाह, वाह, वाह। तोर मुंह में कीरा परे रे साला बकठी। ओकरे सेती तो लोग लइका नहीं होथे रे साले। गुंजा, मत रो बहिनी, मत रो। अरे बेटी ला तो एक दिन एक घर से दूसरा घर जाए च लगथे बहिनी। लेकिन मैं तोला बचपन से अइसे पाले हंव, कोई भी तोला दुख तकलीफ नहीं दे हंव बहिनी। तैं अपन भैया के इज्जत लाज एला तैं रख दे बहिनी। तोर सास ससुर एकर मन के बात मानबे। आज से ओमन तोर माँ बाप हे गुंजा। अगर तोर देवर देवरानी रहतिस ना, ओमन भाई बहिनी तरह से मानबे गुंजा। ते अइसे जगह जावत हस ना, जेन घर में तोला सारी खुशी मिलही गुंजा। जितना दिन तक गरीबी की चक्की में ते यहाँ रहे हस, लेकिन आज बहुत सुंदर ढंग से ते वहाँ जा बहिनी, अपन भैया भाभी के नाम ला रोशन करबे बहिनी। ठीक हे भैया। किशन। हाँ भैया। सुनत हस भाई, ए ले तोर अमानत। अउ एक बात हे भाई, मैं तोर हाथ जोड़ के बिनती करत हूँ। मोर गुंजा तो बचपन से माँ बाप के प्यार नहीं पाए भाई। एला अइसन मया दुलार देबे, अइसन मया खुशी देबे, सारी जहां के खुशी ला मोर बहिनी के आंचल में डाल देबे भाई, ताकि मोर भाई, मोर बहिनी ह अतका दिन तक जो तकलीफ झेले हावे, वो तकलीफ आज तक कभू मत पाए। हाँ किशन, मोर बहिनी से कुछ भी गलती हो जाही, ओला ते माफ कर देबे भाई। अउ सुंदर चला बुला लेबे। मोर बहिनी गरीबी ला ना दे ले भाई। अरे भैया, अरे, का तुमन हाथ जोड़ के मोला शर्मिंदा करत हो भैया? अरे आप मन शर्मिंदा नहीं, अरे आप मन के ऊपर तो गर्व हे कि मोर ऊपर मोला कतरा बड़ तुमन संपत्ति ला दे हो। अरे मोर हीरा मोती सोना चांदी से बढ़ के हे मोर गुंजा। आज अपन छोटे बहन ला दे के मोर ऊपर बहुत बड़ा उपकार करे हो भैया। अउ गुंजा, गुंजा ला अइसे लगे कि ये ससुराल नहीं मइके, जोन मया दुलार अपन मइके में पात रहिसे, वो मया दुलार मैं दूहूँ। अउ भैया, मैं आपसे वादा करत हूँ भैया कि आप मन ला शिकायत के मौका नहीं देंव भैया। बस भैया, आप मन के आशीर्वाद सदा हमर सर में बने रहे भैया, ये आशीर्वाद हमन ला दे दो। ठीक बात हे भाई, खुश रहो, भगवान हमेशा खुशी खुशी रखे। चल गुंजा। भैया। गुंजा। भैया। गुंजा। गुंजा। मत रो भांचा। सुनत हो भांचा, ये तो संसार के नियम हे, विधि के विधान हे कि जेकर घर बेटी जनम ले लेथे, ओला सदा दिन अपन घर में रखबो कबो तो गलत हे भांचा, अपमान हे। काबर जेकर इहाँ बेटी जनम ले लेथे, एक न एक दिन तो ओला दूसर घर जाना रथे, काबर कि अपन के धन नइ होय भांचा, वो ह दूसरा के धन हे। अउ वइसे भी, हालांकि मोर घर में बेटी नइ हे, लेकिन बेटी बराबर मैं बहू ला रखहूँ भांचा। अउ अइसे मौका नइ देंव कि आप मन ह शर्मिंदा हो। मैं अपन सारी खुशी मोर बेटी ऊपर, मोर बहू ऊपर न्यौछावर कर दूहूँ भांचा। आप मन निश्चिंत रहो। ठीक बात हे मामा। बस वाला चिल्लात हे गा, जल्दी। गाड़ी वाला चिल्लात हे, जल्दी चलो। हाव, हाव। ठीक बात हे मामा। अब आप मन जाओ यहाँ से, अब मैं भी कितना दूर तक जाऊँ? ले भांचा, है ना? ज्यादा रोना गाना मत करो। मैं ह कुछ महीना के बाद तुम्हर इहाँ भेज दूहूँ, दू चार दिन रहि जाही, ओकर बाद तुमन भेज दो जी। ठीक बात हे। ले भांचा, हमन जात हन अब। हाँ। कते गाड़ी वाला चिल्लात हे रे? लेट होथे कहिके। ले सगा, महूँ जात हँव, ठीक हे? हाँ जी। देखो भाई, अब वो शादी बर बिहाव में छोटे मोटे गारी झगड़ा होत रथे। हाँ। अउ ओतकी ओतकी ल रिस दुगनी होहू। अउ थोड़ा टेंशन दिमाग के आदमी हों। हाँ, हाँ। एको दू फाइट मार देहूँ तो माफी दो भाई। ठीक हे? बात ला छोड़ो। अले ठीक हे, दैया मैया, वाह। राखे रहू कथों गा। दया मया रखे रहो कथे। हाँ, उसने तो। ये तो एकदम हे दया मया। ले चलो जाओ, हैं? ठीक हे। अब बहिनी ला देह ने के कुकरी खाए बने हो। हाय। ए साला घर के टेंशन मोला हे रे भैया, 2 दिन ले मोरेच माथे हो जाथे, 2 दिन ले आराम नइ करे, सुते नइ हों साला। या, ये नावा पलंग, बबा रे गद्दा, ओ, बबा रे गद्दा हे रे पूरा रे। ओ, थोड़ा आराम करथों जी, तले जहूँ खेत डहा। ए दाई, ए दाई। ओ। ते कइसे करत हस? सुतत हों। त ते काबर पलंग में सुते हस? या, त पलंग में सुते तो का टूट गे? टूटे नहीं का? हाँ तो? देख जेएसपी। हाँ। पहिली हमन दोनों भाई कोनो डहा ले घूम फिर के आन। हाँ। अउ खटिया में सुतन जी। हाँ। त खटिया के जगह में हे, हाँ। पलंग हे। हाँ। तो समझना चाहिए। खटिया के जगह में पलंग हे तो समझना चाहिए। हाँ। काला समझना चाहिए? ये खटिया हा काकरो दूसरा के। हाँ। त ते पलंग में काबर सुते हस गा? तो पलंग में सुते तो का खिया जात हे? खियाए वाला बात नहीं जी। हाँ। ए पलंग हा दू झन ला धरथे। हाँ। अउ ते हा पहिली ले सुते हस। हाँ। त हमन कइसे करबो? तो दोनों झन तो सुतबो का ते में? या। त ते काबर मोर संग सुतबे जी? या, तो सब दिन तो सुतथन जी। अरे, पहिली सुतत रहेन जी। हाँ। आज के बाद अलग-अलग सुतबो। काबर? काबर कि मैं दू झन हो गेंव ना। अरे, ना, भौजी ला कहाथस? हाँ। हाँ, मैं नहीं लागे, मैं पलंग खाल्हे सुत जाहूँ। या। त ते काबर पलंग खाल्हे सुतबे जी? अउ दूसरा खोली में जाना सुतबे? नहीं, मोला एक झन डर लागथे। ते अइसे कर, हैं? हाँ। ते हे ना? हाँ। छेरी गोरी में चल दे। नहीं बाबा। बाबा। उहाँ बोकरा मन बॉ, बॉ करथे, मैं नहीं खाओं। मैं नहीं बाबा। त अइसे कर ना जी। हाँ। वो देवता खोली हे, अभी पूरा साफ सफाई हे। हाँ। देवता खोली में सुत जा। नहीं बाबा। बाबा। देवता खोली में काय चपकथे कस लागथे। नहीं भाई, मैं नहीं सुतों। टूरा इसने नहीं भागे। मैं नहीं। एला इसने कइसे भी करके ना इहाँ ले खेदना हे। ए, काय? सुन ना भाई। हाँ। काली, हाँ। हमन तोर भौजी संग जी ओकर मइके जाबो यार। हाँ, नहीं जाहू का जी? का में जाबो? हमर फटफटी में जाए से पल्सर में। अरे, वो पल्सर हा तो पंचर हे। पंचर हे? हाँ। हाँ, तो एक काम करो। का? बस में चल दूहू। अरे, बस में जाए रहिथन। हाँ। लेकिन ओकर मइके तक बस नहीं जाए ना। अच्छा। हाँ, 5 किलोमीटर फेर पैदल जाना पड़थे। अच्छा। अब मोटरसाइकिल में डायरेक्ट चल देबो जी। हाँ। तो जा, पंचर बना के ले आन। हाँ, हाँ, हाँ। जा भाई, जा। बस डायरेक्ट नहीं जाए? नहीं जाए। 5 किलोमीटर रेंगे लागथे? हाँ। अच्छा। तोला हँसी आथे? मोला भोकवा बनाथे। मोला ठग के खेदत हस ना। तोला काबर ठग के खेदहूँ जी? मैं जानत हों रे। काला जानत हस? मैं जानत हों रे। काला? मैं भागहूँ तहाने, घर ह सुन्ना होही तहाने। सुन्ना होही तहाने? भौजी होते। ए। मैं जानत हों रे। अरे, तोर भौजी में का? हैं? जो भी बोलना है, साफ साफ बोल। घर ह सुन्ना होही। हाँ। तहान भौजी होते, ओकर मइके ले आने हे तो सुहारी अउ बरा, तेला दूनों झन झाड़हू। हाँ, तेकरे बर तोला खेदत हों मैं, हाँ। खाबो कहिके। ते भागबे तहान खाबो कहिके। हाँ। ते गाड़ी ले बना के लान, हाँ। उहाँ ले आबे तहान सब रोटी ल खाबे। हाँ। ए भैया। हाँ। अब मुर्रा लाडू दू ठा मोर बर जादा रख दे रहे हैं। हाँ बा। उहाँ ले आहूँ तल महूँ झाड़हूँ। हाँ। ए भैया, मैं जानत हों रे। काला? मैं तो जानत हों जी। काला जानत हस रे? मैं जानत हों ने। काला? ओ, काय कथे? ये रे, ये रे। काला जानत हस? नानकुन हे टिपोरी। मैं जानत हों रे। चलो गा, बाबूजी तो पंचायत चले गे, अउ माँ ह बनिहार मन ला लेके खेत चले गे। अउ मोला जोर से भूख लगत हे, माँ ह रतिस त खाना ल देतिस, अउ माँ के आत तक ले मोला भूखा रहना पड़ही। तो अब कइसे करंव? अरे यार, मोर तो शादी हो गे हे। आज के बाद तो मोर बीबी मोला खाना देही। तो मैं बात करंव तो करंव कइसे? बात तो करे नहीं हों, कइसे करंव? काला चोरो बोरो हो जात हे रे। चलो गा, कोनो ला पूछथंव त बनही। अब वइसने में तो बनत ही नहीं, काबर कि महूँ नवा नवा शादी करे हों तो लाज लागत हे। ए गा दादी, राम राम। एक काम लेके तोर घर आए हंव, बताबे का? का काम हे जी? ते हा डोकरी दाई संग शादी होए, त पहिली कोन गोठियाइस? पहिली तो मैं गोठियाए हंव। कइसे गोठियाए? ए वो बाई केहेंव। सुनथस का, अइसे केहेंव। त डोकरी दाई का किहिस? बोझ ढेरियाय धरी। हाँ। कइसे नहीं गोठियास वो कि कइसे हे करे? हाँ। त का हे कथे, त भात साग दे न वो, कइसे चुपे चाप रहिबो थोरे बनी। ओ हा तो सब बने बने ने गा। हाँ। ओकर बाद? ओकर अउ का बात भाई? बिहाव चालू होगे, तान चालू होगे। ओतकीच हे। मोला ठगत हस ते हा। आधा गोठ ला गोठियात हस, अउ आधा नी बतात हस। मैं जात हंव डोकरी दाई ल पूछहूं। आधा ल गोठियात हस, आधा नी बतात हस। आजकल के मन लजही करे भैया, न टूरी लजाए, न टूरा लजाए। शादी से पहले तो दिन भर मोबाइल में चिपके रहिथे, मोर सोना, मोर बाबू कहत रहिथे। मोर तो शादी होगे हे यार, एमे शरमाए के का बात हे? ए गुंजा, काबर तेहा शरमाए के नाटक करत हस वो? अरे दिन रात मोबाइल में चिपके रहस मोर संग बात करे बर, अब शादी होगे त लजात हस। ए गुंजा, अरे घूंघट के रूप में तोला देखे बर मैं ह कतना टाइम से तरसत हंव, अउ चेहरा तेहा घूंघट में छुपाए हस। अरे कम से कम तोर चेहरा ल तो देखंव। अरे वाह! अरे मोर गुंजा तो ये शादी के जोड़ा में अउ लाल दिखत हे। ए गुंजा। हाँ? ते मोर से का बोले रहे हस? का बोले रहे? कि तोर मोर शादी होही, हाँ। त मैं अपन मइके ले तोर बर स्पेशल गिफ्ट लहूं कहे रहे हस। हाँ। त कहाँ हे मोर गिफ्ट ह? रहन दे ना जी। काबर? आज घर में बहुत सारा काम पड़े जी। ए गुंजा। कल दूं। काम बुता ह ना जिंदगी भर नहीं छेदाय, लेकिन अइसे मौका ह ना एके बार आथे। अब मोर गिफ्ट ला मैं तो आजेच लूहूं। तो जी। नहीं, मोला आजेच चाहिए। नहीं। मोर गिफ्ट ला दे ना। कल दूहूं कहात हंव ना। देखे दादी, आज के ला काली दूहूं कहात हे त बासी नहीं हो जाय? ते बता, आजेच लेना। बासी होही दादा? कइसे करथस जी? चल दे भाई, हमला दे। चल दे। नहीं ना जी। ए, दे ना। नहीं ना। ए। नहीं ना जी। ए, दे ना। नहीं। बिन सजनी के जीवन अच्छा नहीं लगता, ये फूल है ये गुलशन अच्छा नहीं लगता। एक सजनी चाहिए, एक प्यार है।